डब्बा जात हो रे। त कुछ इही हाल रहिस हे संगवारी, जब मैं राखी तिहार मना के अपन घर वापस आत रहेंव, मतलब रायपुर वापस आत रहेंव। सब झन ले अब्बड़ दिन बाद मिले के खुशी तो रहिस हवे, लेकिन जाए के दुख भी रहिस, लेकिन संगे संग मोला अब्बड़ मजा आत रहिस हे, काबर के मन मोला जात जात अतना प्यार दिस हे, मया दुलार दिस हे, बिदा म पैसा घलो दिस। प्रयाग क्वीन। त संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप सब्बो झन ला संगवारी हो, वीडियो डाले में थोकिन लेट हो गए, ओकर लिए माफी चाहत हो संगवारी। ये वीडियो हरे ओ दिन के, जब मैं राखी तिहार ला मना के घर से वापस रायपुर के लिए जात रहे, तब बिहनिया बिहनिया हमन बनात रहे संगवारी सजवान राइस, काबर कि मोर सहेली मोला बोले रहिस हे बना के लाबे कहिके। तो संगवारी हो, वीडियो डाले में थोकिन लेट हो गए, काबर कि जैसे ही मैं रायपुर ले घर आए हूँ, मतलब घर ले रायपुर आए हूँ, मोर तबीयत खराब हो गई रहिस हे, तब वीडियो ला नहीं बना पात रहे हूँ। तो चलो संगवारी हो, आज मैं जाहूँ वापिस से रायपुर, तो चलो आप मन ब्लॉग में बने रहो। तो संगवारी, सब्बो सब्जी ला भूंजे के बाद एकरा चावल पहले से बना के रखे रहे हूँ मैं ह, ओकर ऊपर में, सब्जी के ऊपर में चावल ला डाल के इसे मिक्स करत हूँ। तो बहुत अच्छा लगथे मोला तो veg fried rice, Schezwan rice. आप मन ला पसंद है कि नहीं, कमेंट करके बताओ। और आखिरी में सब्बो शेजवान मसाला ला मम्मी डालिस हे करा, अउ बन के तैयार हो गए संगवारी हो। त संगवारी, एदे हमर शेजवान राइस बन गे। एमा चावल हे, एमा मिठाई हे, एमा सब्जी हे, अउ एमा रोटी हे। तो मोर लंच पैक हो गे संगवारी हो। अब चलो जाथन। तो संगवारी हो, काले रहिस राखी, त मैं आए रहेंव, राखी मना डरे हंव, अब जाथन घर। जब कुछ की घर? हाँ। कहाँ जाबो? ओके। कहाँ जाबो छोरू? काकर? काकर घर जाबो? पीला पहन के जाबे? वो तो रुद्राक्ष के। हम लोग बरत करने आए हैं। काली कैसे दिखे हो, आज कैसे दिखा तो देख लो। हम बरत करने आए। हाँ, हाँ। Thank you. हाँ। डैड, जात हूँ मैं, हाँ। जात। नहीं दे हे। हम बुझावन। यद, यद, यद। मैं जात हूँ। अब जा। तोर घर। अब जल्दी से, जल्दी से, अब मैं जात हूँ। टाटा। संगवारी हो, मोला काजू कतली स्पेशल डब्बा में पैक करके खोज खोज के जाते। तो लड्डू छोटा भीम वाला, अउ ये काजू कतली। ए, छोटा भीम असन इसे खोज ले रहा हूँ का? नहीं, गुलगुला दी। वाह। चलो संगवारी हो, बाय बाय। टाटा। ए दे, जब शक्तिहीन हो जाऊँ ना, ते लड्डू निकाल के खाहूँ ना। डब्बा जात हो रे। बेटी। बेटी। गाना सुन के थोड़ा इमोशनल हो जाए। भोंगर्रा आवाज में गा, मैं पता नहीं। ले जाते टाटा। भोंगर्रा आवाज खाली सकल ही कंचन जोशी जैसे मिलथे, अब आवाज नहीं मिले, पता नहीं कंचन जोशी की आवाज में गाते तब। चल जाते। टाटा। बाप। एती देख ना जल्दी से। बाय बोल, जल्दी बाय बोल, मौसी को बाय बोल। बाय बोल। बाय बोल ना। बाय। जल्दी आहूँ। बाय। दई मोर लइका। रुद्राक्ष संगवारी हो, का ही बताओ, मोला जाए के बेर बोलथे, बाय तो नहीं करिस, मोला बोलथे कि जल्दी आबे मौसी, ऐसे करके। मैं भाई इतना समझदारी ओकर अंदर अभी से कहाँ लागे पता नहीं, बट बहुत खुशी होइस मोला ये सुन के ओकर मुँह से। फिर मैं बैठ गई हूँ बस में। अउ अब चलो तय करथन 2 घंटा के सफ़र, फिर मोला यहाँ से डायरेक्ट जाना है ऑफिस। तो चलो मिलथन आप मन ला सीधा ऑफिस में। सीधा ऑफिस जाहूँ अभी तो। संगवारी अभी बस बैठ चुके हूँ मैं, हाँ। बस में सफर करत करत मैं पहुँच गया ऑफिस संगवारी। बाद में मिलते। ऑफिस के बाद शाम कन कुछ छोटे मोटे भूख लगिस, त हमन आए रहेन कुछ कोल्ड ड्रिंक अउ कुरकुरे ले बर संगवारी हो। फिर छवि रात कन मोला पूछथे कि कहाँ गे रहिस मौसी, ऐसे करके। फिर अगला दिन छवि ला टाटा बाय बाय करके फिर ऑफिस वाली जिंदगी चालू होगे संगवारी। तो फिर से जात हूँ ऑफिस दूसरा दिन। अउ आज के ब्लॉग ला बस अतके दूर रखते हैं। वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके जरूर बताहू। फिर मिलबो अच्छा नया वीडियो के साथ, तब तक के लिए टाटा, जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखे बर धन्यवाद संगवारी हो।